पाठ 5 हुशारकाय. इट मीन्स क्लेवरनस. एका रानान 5 गच्च झाडां आशिल्लीं. सो इन अ फॉरेस्ट देवर डेन्स ग्रीन ट्रीज. थंय कीर, देर, पॅरट्स, साळोरी म्हटल्यार मायनाज, घुगूम म्हटल्यार आउल्स, मडवळ कोगुळ बी अँड कक्कू बर्ड्स तरांची सवणीं रावतालीं. अँड मेनी डिफरंट कायंड्स ऑफ बर्ड्स लीव देर. तातूंतच एक कावळो केन्ना केन्ना येवन वतालो. अ क्रो यूज टू विजीट दॅट प्लेस फ्रॉम टायम टू टायम. कावळ्याचो रावितो माडार, आंब्यार, पणसार, घोंटेर बांदून रावप. द क्रोज हॅबीट वॉज टू build its nest on trees like coconut tree, mango tree, jackfruit tree and live there. पूण सगल्यांक भोंवून खंय कितें चल्लां हें पळयले बगर ताका सूख लागनाशिल्लें. पूण मीन्स हावेवर ही could not rest easy without wandering around everywhere to see what was happening. एक दीस असोच रानान आयिल्ल्या वेळार ताची नदर किराचेर पडली. कीर इज अ पॅरट. वन डे वायल विजिटींग द फॉरेस्ट हीज आयज फेल अपॉन अ पॅरट. कीर बरो पांचवोच तांबडेच चोचीचो. सो द पॅरट वॉज ग्रीन विथ अ रेड बीक. कावळ्याक बेश्टोच ताका तिडायन दिसलो. सो द crow felt like annoying him for no reason. ए किरा, बरो आसा मरे? So the crow said, Hey parrot, you are doing well? हय, किरान म्हटलें. Yes, said the parrot. तूं कसो आसा? How are you? हांव बरो आसा, कावळ्यान जाप दिली. I am doing well, said the crow. मागीर म्हणलें, आरे किरा, तुका चोचच ना काय कितें रे? Then the crow said, Hey parrot, you do not have a beak or what? कित्याक हांव खाता तें? Why don't I eat with it? किराक मातसो रागच आयलो. The parrot got a little angry. खाताच सगळेच रे, पूण सगल्यांक खंय चोच आसता. So the crow said, Everyone eats, but does everyone have a beak? चोच आसता फक्त आमकां पक्ष्यांक आमचें भूषण ती. So the beak belongs to only us, the birds. It is a ornament. भूषण म्हटल्यार ornament. आमचें वैशिश्टय आमचें किरान. So it is a speciality. The parrot continued. आनी पाखां? किरान विचारलें ताका आपल्या पाखांचे गर्व आशिल्लो. And wings? The parrot asked. He was very proud of his wings. कांय पाखे तांबडे निळ्या गळ्याचे, कांय पांचवे तांबड्या गळ्याचे. So some parrots are red or blue-throated, emerald green, red-throated. So there are different kinds of parrots. कांय शेत किल्लून येतकच दिसतात तशें आंगभर पांचवे, कांय धवे फूल. So some are like agricultural fields spreading out. So some are emerald green like a wild flower. Or some are fully white. पाखांचे कितें घेवन बसला? Wings, what are you boasting about your wings? ती मुसांकय आसतात. So even the flies also have wings. जल्ल्याकय आसतात आनी झळारांकय आसतात. So even the cockroaches have wings and the mosquitoes also have wings. चोच आसप खरे पक्षाचे लक्षण. A beak is a true sign of a bird. गरुड, गिधाड, घोण, धरिल्ली हांस, बदक, कुकड, चोच नाशिल्लो कोणूच ना. गरुड means
Eagles. Gidad means vultures. Ghond means kites. And Hais means swans. Badak means ducks. Kukkad means roosters. चोच नाशिल्लो कोणच ना. नो बर्ड इज विदाउट अ बीक. कावळ्यान म्हटलें. सेड द क्रो. पुरो, म्हाकाय आसा चोच. किरान तिडकीन म्हटलें. सो नाव द पॅरट वॉज व्हेरी एंग्री. सो ही सेड, इनफ. आय ऑल्सो हॅव अ बीक. आसा, मागीर दिसचो ना मरे. ती, इज इट, डू यू हॅव इट, बट इट कांट बी सीन. कोणें मूठ मारली तुजे चोंचीर. डीड समवन पंच यू इन द बीक. कावळ्याक किराक तिडकल्लो पळोवन आवडटालें. द क्रो लायक टीजिंग द पॅरट विथ अनॉयिंग रिमार्क्स, and he felt good when he was getting more and more angrier. कीर उठून बद्द न्हंयचे देगेर गेलो. सो द पॅरट वेंट नियर द रिवर. आनी बाग घेवन ताणें आपलें रूप उदकांत पळयलें. ही बेंट डावन अँड लुक्ड एट द रिफ्लेक्शन इन द रिवर वॉटर. पळयत जाल्यार खरेंच. गोईंग टू सी इट वॉज ट्रू. ताची चोच भायर दिसना. हीज बीक वॉज नॉट विजिबल. ताणें हे वटेन तकली केली, ते वटेन तकली केली. ही टर्न्ड इट्स हेड अरावंड अँड अरावंड. चोच आशिल्ली तांबडीच, पूण सामकी चेपिल्ले भशेन. द बीक वॉज देर, बट इट हॅड कंप्लिटली फ्लॅटन्ड. कीर दुखेस्त जालो. सो द पॅरट बिकेम सॅड. दोळ्यांतल्यान 2 दुकां गळत करून गळ्ळी आनी न्हंयच्या उदकांत पडली. सो 2 tears फेल फ्रॉम हीज आयज अँड दे फेल डायरेक्टली इन द रिवर वॉटर. त्याच वेळार थंय शेवटे पेंवताले. दॅट टायम ओन्ली देर वर सम फीश स्विमींग दे. तांणी थेंब पडले म्हण वयर पळयलें. सो एज द ड्रॉप्स फेल डावन, द फीश लुक्ड अप. पळय जाल्यार कीर रडटा. गोईंग टू सी, द पॅरट वॉज क्रायींग. कितें जालां रे किरा, रडटा कित्याक? सो द फीश आस्क्ड, वाय आर यू क्रायींग, वॉट हॅपन्ड? कांय ना, किरान आपलें तोंड लिपयत म्हटलें. नथींग, हायडींग हीज फेस सेड द पॅरट. कांय ना कशें, सारकें सांग, कितें जालां? इट इज नथींग, टेल मी प्रॉपरली, वॉट हॅपन्ड? किरान सगळी गजाल शेवट्याक सांगली. सो द पॅरट टोल्ड एवरीथींग टू द फीश. आशे पिशा, त्या कामांक असो रडटा. सो ही सेड, ओ सिली बर्ड, यू आर क्रायींग फॉर सच अ स्मॉल थिंग. खंयचेय गजालीक तोंड दिवंक येवंक जाय. सो द फीश सेड, पीपल वील से मेनी थिंग्स, बट यू नीड टू नो हाव टू आन्सर देम. खरें तें स्विकारूंक येवंक जाय. यू शूड एक्सेप्ट वॉट इज ट्रू. खरें उलोवंक जितलें धाडस लागता, तितलेंच खरें आयकूंकय लागता. बट लिसनिंग टू वॉट एवर नॉनसेन्स समवन ब्लर्ट्स आउट इज वॉट मेक्स इट ट्रू टू यू. दुसऱ्यांनी म्हणलें म्हण आपूण ल्हान जायना. जस्ट बिकॉज समवन सेज दॅट डजंट मीन यू बिकम स्मॉल. आनी व्हडय जायना, अँड नॉट इवन बीग ऑर अ ग्रेट पर्सन. शेवट्यान किराक समजायलें. सो द फीश एक्सप्लेन टू द पॅरट. तें आयकना फुडें किराकय खरें दिसलें. सो द पॅरट फेल्ट दॅट वॉट ही हर्ड वॉज ट्रू. ताणें जर्दाळू, अक्रोट, बिघट कट्ट्यांची फळां पुंजायल्लीं. सो द पॅरट हॅड कलेक्टेड ओ गॅदर्ड हार्ड शेल फ्रुट्स लायक एप्रिकॉट्स अँड वॉलनट्स. ती फळां फोडून ताणें म्हवलें काडलें. आनी दुसरे दिसा सगळ्या सवण्यांक आपूण रावता त्या रुखार एकठांय जावपाचें निमंत्रण धाडलें. Breaking all those fruits, he extracted the kernels, and the next day he invited all his bird friends to the tree where he lived. सवणी जमतकच किरान सगळ्यांक
म्होंवले वांटले. As soon as the birds gathered, he distributed the kernels to everyone. सगळ्या सवण्यांनी म्होंवले खाल्ले. तांकां ते खूब आवडले. All the birds ate the kernels. They liked it very much. किरान म्हटले, भावानो आनी भयणीनो. So he said, brothers and sisters, चोच ही खरी आमच्या पक्ष्यांच्या अभिमानाची गजाल. The beak is the true source of pride for us birds. आमची सगळीं कामां चोचीनच जातात. All our tasks of work are done with the beak. आमी घोटेर बांदतात तोय चोचीनच. चिमणेन फुडें जोडलें. We build nest with our beaks too, the sparrow added. सामकें खरें. घोटेर बांदूंक काडयो पुजोवप. So to build a nest, we need to gather twigs. त्यो व्हांवोन हाडप. Weaving them. एकठांय दाळप means to press them together. गुंथप means to knit. सगळे आमी चोचीन करतात. We do everything with our beaks. किरान म्हटले. The parrot said. ते भायर चोचीन आमी तांतयां पोटा पोंदा धुकलतात. With our beaks, we push eggs safely under our bellies. आमची पिसां निवळ करतात. We clean our feathers. पिलांक खावयतात. We feed our chicks. दुस्माना कडेन झगडटात. We fight with our enemies. सगळी सवणी एक एक करून उलोवंक लागलीं. All the birds started speaking one by one. निमाणें किरान म्हणलें. Finally, the parrot said. म्हणटकच इश्टानो, आमच्या पैकी जाची चोच बळिश्ट तो श्रेष्ठ पडटा तुमकां. In short, friends, whoever among us has the strongest beak is considered superior by you. जाल्यार तुमी आतांच खाल्ल्या फळांची पोटली बांदून त्या झाडा मुळान दवरल्या ती उबारून हांगा हाडपाची. If that is so, then you must lift the sack of fruits you just ate, which I have tied up and kept near the roots of that tree, and bring it up here. चिमणेन म्हटले, म्हजे कडेन जावपाचें काम न्हय. So the sparrow said that I won't be able to do this. घोणीन म्हणलें. The kite said, हांव पांयांच्या चपक्याक धरून हाडटा. That I will carry it with my feet. चोचीन जावचें ना. I can't lift it with my beak. कावळो मात ओग्गी बसून आशिल्लो. The crow had sat quietly till now. कावळ्यान यत्न केलो. The crow tried it. पूण पोटली उबारूंक जमली ना. But he could not manage to lift the sack. शेवटाक कीर गेलो आनी पोटली घेवन आयलो. Finally, the parrot went down and got the sack up. ताणें एक अक्रोट काडलो आनी खटक करून फोडलो. Then he pulled out a walnut and cracked it open with a sharp snap. किरान विचारलें, आतां सांगात कोणाची चोच बळिश्ट? Now tell me whose beak is the strongest? बरोवपी किरण मांब्रे.